अच्छा श्रेय भैया, लगन शुरू हो गइल बा, बियाह गवन आपो यहाँ होत हुई। त जैसे हमन यहाँ जनरली का होला कि जैसे चाहे फूफा, चाहे मामा, मौसा या फूआ, मौसी, मामी, केहू भी एक नात बात और ख़ास तौर पे जीजा लोग रिसिया जइहीं, कहीं दुल्हवा नाई निक बा, सिर्फ चाहे दुल्हनिया नाई निक बा, पैसा भर पे बिक गइले, अइसन हो गइले, वइसन हो गइले, मतलब कोनो रीजन निकाल के अपन रिसिया के चल जइहीं बियाह गवन छोड़ के। तो ये सब हमना में होला या तोहनो पाँच में होला? देखा बाबू, रिश्तेदार सबके के लेकिन होला पिंगिल पादे वाले, एमे कोनो बड़ी बात ना आई बा, जानला, चाहे वो क्रिकेटर हो चाहे आम आदमी। और सबसे खास बात ये है कीरा कि जेकरे बियाह में मामा फूफा अगर रिसिया लेना है तो उनका बियाह टिकत ना है, एक आध साल में टूट जाला। और जेकरे में ऋषिक रिश्ता हो जाला उनके सालों साल चलाला। हाँ जानता, रोहित शर्मा विराट कोहली बियाह में उनके फूफा ऊपर रिसिया गए हैं, देखा ना पच के चलता, चाह लाले में केहू ना रिसिया ले, देखा टूट गई। भैया लास्ट सवाल, भूसा से डरा गेल कि नहीं? रिजवान मोहम्मद रऊफ हमार भूसवा चुरा लाले बाटे, हमहू रिपोर्ट लिखोले बाटी पाकिस्तान के चोर मंत्रालय में।